पंचम स्वरूप स्कंद माता स्तुति। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां चंडिकां चंडविग्रहां। चंडवीरां चंडमायां चंडमुंड प्रभंजनी। चंडवीरां चंडमायां
चण्डमुण्ड प्रभञ्जनी तां नमामि च देवेशीं तां नमामि च देवेशीं चण्डिकां चण्डविक्रणां चण्डिकां चण्डविक्रणां चण्डिकां चण्डविक्रणां चण्डिकां चण्डविक्रणां